तो आज हमर फिल्म के चौथा दिन हे शूटिंग के। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। त आज के तारीख हे संगवारी हो 25 अगस्त, अउ अभी फिलहाल 10, 10:30 हो गे संगवारी हो। तो आज हमर फिल्म के चौथा दिन हे शूटिंग के। तो चलो कुछ लोकेशन आसपास में ही, ज़्यादा दूर हे, जाए बर नहीं लगे। तो जतका कलाकार मन पहुँच गे हे, काबर के ला मैं जो ब्लॉग मोर देखे रहा कि स्कूटी से मैं हा गिर गे रहें, ठीक है, ये वाला पैर पूरा फ्रैक्चर हो गे रिहिसे, अउ मोर गाड़ी भी देख सकत हे, पूरा टूट फूट गे हे। त गाड़ी ल मोर भी बनवाए बर लागही, हल्का 2 दिन सूजी भी देवाए हों, ठीक है। त थोड़ा अच्छा लगिस, मोर वजह से एक दिन शूटिंग भी कैंसिल होइसे। तो आज जात हन, ठीक है रोशनी, बने रहबे ना? हाँ। अब जात हन भाई, का करबो, आज भाई शूटिंग हे, तहन 2-3 दिन फिर से नहीं हे शूटिंग हे, त चल देथों या नहीं जाते हों, तहन थोड़ 2 दिन आराम करे बर लागही मोला। त चलो, जैसे लोकेशन में पहुँचथन, तैसे आप मन ला फिर से अपडेट दूहूँ। अब का के गोड़ फ्रैक्चर हो गे, अउ गाड़ी चला चला थोड़ा भी अपडेट अउ दे नहीं सकूँ आप मन ला। चलो, बने रहो आप मन। तो संगवारी, अभी पहुँच गे हों मैं यहाँ लोकेशन में, ठीक है, और मोर स्कूटी ले दे रख दे हों, अतकी धर पहुँचिस हे मोर स्कूटी ह, अउ ज़्यादा कुदात रहे ना, धुंगिया दे दे रहिसे। हमर लोकेशन ऊपर में ही शायद सब जी भाई मन हे, ठीक है। तो चलथों मैं ह ऊपर, अब जहाँ तक बने पैर हे तो सकत नहीं, आराम से जाहूँ धीरे धीरे। चलो, आप मन बने रहो। तो संगवारी हो, मैं ऊपर चढ़ गे, आप मन देखत कतका नीचे हे। सुरतात हे भाई, काय करबे, गोड़ के चलते। अब मतलब पता भी होही, बताए रहे हों। और ये दे हमर महाराज फिर से चढ़ गे। एती महाराज, ओए महाराज, हाँ। जय जोहार। जय जोहार। त देखो, पहले वीडियो में देखे हो कैसे काल पकाल का का मंत्रा पढ़त हे, मैं नहीं जाना, ऐ जानी महाराज ठाकुर देव। पूरा व्यवस्था हे हमर जगह बैगा के। हमर सोनू भाई वही दे ठाड़े हे, एक झन नवा भैया हे, का नाम हे जी? कान्हा साहू। कान्हा साहू, ठीक है। आप मन देख सकत हा, यहाँ हमर नोबी सुमित भाई कैमरा पकड़े, सब काला काला दिखत हे फिलहाल, ततकी देख ले रहा, बाद में फिर बताबो आप मन ला। तो संगवारी हो, आधा एक घंटा हो गे हमन ला ये जगह। कैसे भैया? का तो हो गया ना? कुछ मना कर दिन शायद। हाँ, तो बोलत हे कि जग के मोहल्ला के एक झी लड़का भी आ रहिसे, एक झी अउ पूछे, तब बोलत हे कि जो डोंगर हे ना जगह बालसी के ऊपर, ते जगह लेडीज आना अलाउ नहीं हे कहत हे, ठीक है। ओकर वजह से कुछ लफड़ा हमन पालन नहीं भाई, वो खतरा में हमन पड़ना नहीं, ओकर वजह से कुछ अलग लोकेशन चेंज कर देहन। तो फिलहाल सब भाई मन उतरत हे, आप मन देख सकत हा, ये दे हमर स्कूटी, ये दे भाई के मन्नू के। तो चलो हमन अब निकलत हन, आप मन बने रहो। हमर गांव के एक ठा डोंगर हे, वही जगह जात हन, आप मन ला बताबो, आप मन बने रहा। जिंदगी से गुजारा तेरे बिन नहीं होना, इश्किया हो, साथिया हो। तो संगवारी हो, हमन दुआपाली पहुंच गए हमर गांव के लोकेशन बगल में, और ये जगह हमर फेमस जगह मिनी गोवा हे साथ में। तो जतका भी हमर टीम हे, वो डरावनी आवाज के टीम सारा पहुंच गए हन। और श्याम भैया तो आगे चल दिस ना, पहुंचत हे ऊपर जाबो के काय भैया दे। अच्छा लगत हे हमर जगह भैया? जय जोहार संगवारी हो। मस्त हे ना? एक नंबर हे मोतीलाल भैया के एरिया हे। एरिया हे, बहुत अच्छा हे। अब आप मन देखत हो दे मुंढा डोंगर, कभू समय में तुहूँ जाबो। कैसे भाई? एक नंबर जगह हे, पूरा लोकेशन यहाँ आप मन आओ, अच्छा लगही। तो चलो ऊपर चढ़थन, आप मन बने रहो। मोला ये मन ना लड़का खोड़ा ले जा, ठीक है, बने रहो आप। तो संगवारी हो, काम आएगा। हालत खराब हो गई संगवारी। चढ़ रहे हो। ठीक है। आए के पहले पानी पिया था। ते पानी पिया, मोला देत नहीं हस। नाइंसाफी। पिए। पानी पिया था संगवारी हो, संगवारी हो। हमन ये महाराज के सीन लो सेट करत हन ओ जगह बैठे के। हमर गिम्बल सिम्बल रेडी हो चुके हे, दे नोबी सुमित भाई। और जतका भी हमर टीम रही, सब झी आ गए हन डोंगर ऊपर दुआपाली के। और यहाँ से कुछ नीचे सीन दिखत हे, आप मन देख सकत हो, ये दे हमर दुआपाली के जगह। तो चलो, हम शूट करत हन, जैसे शूट करके सकबो, तहन फिर से मिलबो आप मन ला। अरे हो, अभी के अराउंड 3 बज गए हे, अब बहुत मेहनत, बहुत मेहनत करे, अतकी ताबड़तोड़ मेहनत। भगवान जाने पहली बार अतकी मेहनत करे हम यहाँ, वो भी तबियत मोर ठीक नहीं हे, तो भी पैर फ्रैक्चर हो गए, पता ही आप मन ला। और जतका भी हमर कलाकार मन होते फिलहाल उतरत हे, और थोड़ा बहुत सीन बचे हे यंग के, ठीक है। और एती के बिहाइंड the scene तो बना नहीं पाओ, ओकर लिए सॉरी, और बता भी नहीं पाओ, आगे भी देखो भी नहीं सको। और अतका बिजी हो गए एक्टिंग में, तब पूछ मत, ठीक है। तो चलो भाई, आप मन बने रहो कंटिन्यू। सुन ना, नीचे चलथन, नीचे ले चढ़बो। तो संगवारी हो, अभी 3 बज के 16 मिनट हो गए संगवारी हो। जतका भी हमर टीम नीचे उतर गए हे ना, जो कुछ शॉट लेना रहिस हे डोंगर में, फिलहाल पूरा शॉट ले ले हों यहाँ। तो बिहाइंड the scene बता नहीं पाओं, ओकर लिए सॉरी, और देखे भी नहीं पाओ यहाँ के बिहाइंड the scene. बहुत मेहनत, ताबड़तोड़ मेहनत करे हन। तो फिलहाल मोर तो घर पासे में हे, तो जतका जी मेहमान नवाजी हमर घर जाही और खाही पीही, ओकर बाद सरईपल्ली चलबो। तो फिलहाल चलो भाई, हमर घर कौन कौन जाहा? मैं जाहा। कौन कौन जाहा? सब जाहा भैया। चाय मुर्रा सब मिलही। लेकिन वो दिन बिस्कुट मैं मना कर दे रहे, नहीं खाऊंगा के। आज मिलही। आज बिस्कुट खा, हाँ। ठीक है? पक्का सब बिस्कुट मिलही। हाँ। चलो चलथन हमर घर। तो संगवारी अभी करीबन 4 बजे संगवारी हो, अब फाइनली अभी घर पहुंच चुके हैं, सारा टीम तो घर पहुंच गई। अभी घर में सब जी बैठे पंखा में, और मैं थोड़ा पैंट शर्ट निकाल ले हूँ, देखत हो तो थोड़ा मोला आराम करना पड़ही। आए थे हमर भैया जी, ठीक है, और सब जी अंदर में फिलहाल सब जी बढ़िया से शांति से बैठे हैं। तो चलो जैसे आगे आराम से आराम करो, फिर सरईपल्ली जाबो, तब फिर आप मन ला अपडेट देबो। तो संगवारी हो, अभी करीबन 5 बजे संगवारी हो, मोर साइड में भी भाई है, और बाकी मन सब थोड़ा नाश्ता पानी करके मन सब निकल गे सरईपल्ली। तो हमन भी जात हन, और आज बर्थडे के सीन करना है, तो ओकर बाद के आज के सीन कंप्लीट हो जाही। तो चलो आप मन बने रहो, सफर में मोर बने रहा। तो संगवारी हो, अभी करीबन 10 बजने वाला है संगवारी हो, और ओतका टाइम जो कुछ हमर काम रहिस वहाँ डोंगरी में, तो सारा कुछ करके हमर घर गेन, घर ले वहाँ से निकले तहन, तो ओतका टाइम से ना और कुछ ब्लॉग बनाए के मन ही नहीं लगिस, खाना पीना खाए, आराम करे। और हमन पहुँच गए ना अभी लुकापारा। यहाँ एक ठा भैया जी सेटअप खोजिस हे बर्थडे बर, ऋषि पटेल के नाम से है लुकापारा में, तो भैया के जो पहचान रहिस हे, तो वहाँ एक ठा घर है बर्थडे के लागी हमर शूटिंग बा। तो भैया एदे बैठे हैं साथ में, बहुत परेशानी के बाद यहाँ आए हैं, तो ओकर बाद अपडेट देच भी नहीं पाए आप मन ला, तो ज़्यादा का बताहा, ये जगह हमर जतका, ये दे, जतका हमर टीम के मन आ गए हैं, ठीक है। और सेटअप वो करत हे कैमरा मैन भी, केक सेक भी लागे यहाँ, सेटअप चलही हमर केक के, यहाँ पार्टी सार्टी चलही, टोटल हमर शूटिंग। तो चलो संगवारी हो, आगे आप मन बने रहो, शायद आज रात भर हे ब्लॉग की शूटिंग करे ब्लॉग बने रहो। तो संगवारी हो, अभी करीबन 10 बज चुके हैं और हमर ऋषि पटेल भैया जी देहबे, तो एकर घर में हमन आ गए शूटिंग बर, जो बर्थडे के सीन है, ठीक है। भैया पहचान रहिस हे, तो भैया जी कुछ बोलही, अपन नाम गाम बताही, काय कैसे बताही, बता दो भैया, थोड़ा बता दो ना थोड़ा अपन नाम गाम, कहाँ जगह से, अच्छा, ऐसे टाइप के कुछ बता दो अपन। तो मोर नाम है ऋषि पटेल, ग्राम है लुकापारा और सराईपाली में मैं टेलर काम करता हूँ। और मोर भाई मन से परिचय है और आप मन से भी परिचय है। हाँ। ऐसे गाना वाना के माध्यम ले। हाँ, अतकी कहना है। तो चल। तो संगवारी हो, मैं ऋषि भैया तो थोड़ा नर्वस हो जाथे गा, मैं आप मन ला बता देता हूँ, है ना? क्लियर बता दो। हमर ऋषि भैया ना, ऋषि पटेल लुकापारा से हैं, सराईपाली के तीर में लुकापारा है। और जो भी सब्सक्राइबर अगर लुकापारा के देखत हो तो तुमन तो जानते हो, ऋषि भैया हर हमर बहुत सपोर्ट करथे। मोर एल्बम में सावित्री म्यूजिक में ऋषि भैया भी है होली के गाना में। और ऋषि भैया के बहुत विशेष, बहुत बहुत धन्यवाद कि हमन ला ना बर्थडे के सीन, पिक्चर के बर्थडे के सीन अपन घर में करे बर दिन। आज भी 10, 10:30 बजत हे टाइमिंग, अपन घर के पूरा सेटअप, तहस नहस सब ला साफ सुथरा करके नक्की क्लियर। और ऋषि भैया ला देखे भी हो अपन, कन्याशाला के बगल में एक दुकान भी है, उनके टेलर दुकान। हाँ। तो भैया हर तो कलाकार खुद है, लेकिन हमन हमर ब्लॉग में दिखाए का मतलब ये है कि ऋषि भैया हमर बहुत मदद करिस हे, ओकर बर ऋषि भैया ला हमन हाथ जोड़ के तहे दिल से शुक्रिया करत हन। हाँ। तो आप मन भी देखव और जो भी जानत हो तो देखे छो भैया जी ला। तो चलो संगवारी, सेटअप तो तैयार होत हे हमर रेडी, आगे अपन बने रहा। चिकने। तो संगवारी, अभी के समय 12 बज गए और शूट अभी भी कंटिन्यू है। का कहाँ गोठियाए के हालत में नहीं लागत है। और सब जी ये दे, ठीक है, सब बैठे हैं। चलो संगवारी हो, बने रहा जी। तो संगवारी हो, अभी रात के 1:30 बज गए और शूटिंग में अभी तक हमन बिजी हैं। देखा, नोबी से भी कैमरा पकड़े हे, सबके नींद है ना उचक गए, चिपक गया भैया, घुसर गए। ये तो देखो, ये तो देखो, आँखी मन कैसे घुसर गए जो। हाँ, तो चलो आप मन बने रहो, हम कंटिन्यू है ना अभी। तो हेलो संगवारी हो, मोर ब्लॉग में घव स्वागत है आप मन के। तो संगवारी हो, अभी 4 बजने वाला है संगवारी हो। अउ आप मन ला दिखत हे दे फोर लेन संगवारी हो, गाड़ी मन चलत हे धड़क धड़क। आए जगह है पठानिया ढाबा, आप मन देख सकत हा। तो हमर रात के जो भी शूट रहिस कंप्लीट हो चुके हे। आ हमर भैया आए थे, हमर भैया सब जी ला कुछ खवाए पियाए, नाश्ता पानी, चाय पीने वाला है ना भैया। तो सब जी देखो, ये दे, पूरा ये जगह है ना? ये दे भैया, के बज गया? क्योंकि रानी। देखो कैसे मुलत हे। 4 बज गे, दिखा दे घड़ी, 4 बज गे। ये देखो, 4 बज गे। 4 बज गे संगवारी हो। हाँ। और रात भर शूटिंग करे के बाद में हमन आ गए हन। और मोतीलाल भैया बहुत सहयोग करे, आँखी मीच मीच करत हे बहुत। और मोतीलाल भैया के पैर डैमेज होए के बावजूद भी आए हे। आप मन भैया के चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो। और सबसे पहली बात, वीडियो देखथो संगवारी हो, लेकिन लाइक नहीं करो आप मन। 100 व्यू आथे तो 50 लाइक कम से कम होना चाहिए। लाइक जरूर करो, मैं दिल से बोलत हूँ, लाइक जरूर करो भाई के वीडियो ला। हाँ। तो संगवारी हो, यहाँ पर फिलहाल आ गए हैं, नाश्ता पानी करबो, जो कुछ हो, चाय पानी पीबो। तो अभी के ब्लॉग ला मैं अब एंड करना चाहूँ, बहुत लंबा हो गया ब्लॉग ह। अगर ब्लॉग मोर पसंद आइस होही आज के आप मन ला, जो शूटिंग के हमर चौथा दिन के शूटिंग रहिसे, रात के सीन रहिसे, तो वीडियो लाइक करू, शेयर करू, कमेंट करू, सारा कुछ कर लू। और एक बार ब्लॉग